भैया हम भोजपुरी गायक राकेश जी समस्त भोजपुरिया के गोड़ छू के गोड़ लागतानी। आज हमरा बिहार के एगो छोटा सा बच्चा बहुत बड़ा ही बीमारी में फंस गइल बा। तो भैया आप सबसे हम विनती करतानी वो बच्चा के कसम जान बचाई। आइए गाना के माध्यम से सुनल जाओ। म्यूजिक बाय स्वराज स्टूडियो। आफत में पड़ल बाटे आयंस के जानवा, हाथ जोड़ी करिले पुकार। 2-4 रुपया भले जितना हो खता, भैया लोग करी दान। आफत में पड़ल बाटे आयंस के जानवा, हाथ जोड़ी करिले पुकार। म्यूजिक बाय स्वराज स्टूडियो। सबका प्यास बाटे पूरा विश्वास बाटे, भीख मांगी करिले गोहार। करी गोहार तुहसे करिले बिनतिया, सांबा का पेबा विश्वास। आफत में पड़ल बाटे आयंस के जानवा, हाथ जोड़ी करिले पुकार। राकेश जीत अजित करला गोहारवा, भैया सब पे बाबे आस। सूर करोड़ के बाबे उनकर इलाजवा, सबके रहे के बासा। आफत में पड़ल बाटे आयंस के जानवा, हाथ जोड़ी करिले।